प्रदेश के खाद्य मंत्री अमरजीत भगत अउ महिला बाल विकास मंत्री अनिला भेड़िया बालोद जिला पहुंचिन, जिहां एनएसयूआई कार्यकर्ता अउ जिला के कांग्रेसी कार्यकर्ता पदाधिकारी मन मंत्री जी के फूलमाला ले जोरदार स्वागत करिन, जेकर बाद मंत्री भगत ह जिला कलेक्ट्रेट म डीएमएफएम के अउ विभागीय समीक्षा बैठक म भी हिस्सा लिस। ए दौरान मंत्री ह जिला विपणन अधिकारी, एक पटवारी ला निलंबित अउ बिजली विभाग के जेई ला शोकॉज नोटिस देहे के निर्देश दिस। संग म नगर के सरदार पटेल मैदान म राशन कारड कार्यक्रम म हितग्राही मन ला राशन कार्ड बांट के विभाग मन के प्रदर्शनी के अवलोकन भी करिस। ए मौका म मंत्री के संग संजारी बालोद विधायक संगीता सिन्हा, कांग्रेस जिलाध्यक्ष कांग्रेस कृष्णा दुबे, नगर पालिका अध्यक्ष विकास चोपड़ा सहित अब्बड़ कन कांग्रेसी कार्यकर्ता मन शामिल रहिन। अब बेरा हे थोकुन ब्रेक के, ब्रेक के बाद फिर लहुटबो। तब तक आप मन देखत रहव आपके अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।